परमेश्वर के इंतजार के मतलब होथे शांत रहिना, चुप रहिना। अउ ऊ करना हमर बर सबले कठिन काम हे, काबर कि हमन हमेशा बोले ल चाहथन, कुछ कहे ल चाहथन, आध्यात्मक दिखाए ल चाहथन, "परमेश्वर मोर परमेश्वर, परमेश्वर।" शांत रहो अउ जान लेवव कि मैं ह परमेश्वर हवंव। चलो, मैं आप ला घर में करे के एक ठन आसान काम देवत हंव। यदि जरूरी होय, त हर सुबह 30 सेकंड ले शुरू करव। अपन योग्यता ले ज्यादा करे के कोशिश झन करव। ई झन कहो कि मैं हर सुबह 1 घंटा परमेश्वर के इंतजार करहूं, काबर कि मैं जानथों, आप अइसने नइ कर पाहू। मैं ह खाली 10 मिनट तक कर पाथों भाई, चाहे मोला करत होय बहुत समय हो गे। आमीन। वइसने मैं परमेश्वर संग बड़ा कन समय बितावत हंव, फेर मैं एक ठन समय खाली कुछ मिनट तक शांत रहिना सहन कर सकथों, काबर कि मैं बहुत सक्रिय इंसान हंव भाई। आमीन। फिर मैं बड़ा अद्भुत बात देखत हंव, मैं ह परमेश्वर ला लोग मन म बदलाव लाल देखत हंव भाई। ऊ मोर में बदलाव लाथे। मैं ह परिस्थिति में अइसे बदलाव देखत हंव भाई कि मैं कहे उठथंव, "हाँ, ये परमेश्वर ह करे हे।" अउ ऊ इही तो चाहत हे। ऊ नइ चाहत हे हमन कहन, "प्रभु के महिमा होए, मैं ह करे हंव, आखिरकार अनुशासित हो गे हंव, सबो झन ला आत्मसंयम के पाठ पढ़ा सकथंव, काबर कि अब मैं ह महारत हासिल करे हंव अनुशासन अउ आत्मसंयम के, अउ सब कुछ कर सकत हंव मैं।" कोनो मोर बात समझत हे कि नहीं? यदि हमन आसानी ले कुछु सीख लेथन, तब हमन समझ नइ पाथन, ई दूसर बर कठिन काबर हे। त परमेश्वर नइ चाहत हे हमन सोचेन कि हमन ला सबो कुछु अपन दृढ़ निश्चय के कारण मिले हवय या अपन कारण मिले हवय। भाई, मानो ओकर जरूरत होथे हमन ला, दृढ़ता के अउ अनुशासन के जरूरत हे, हमन ला चीज मन संग डटे रहेल होथे। ऊ चीज के जरूरत होथे, हमन ला बने फैसला लेल होथे, सबो ओकर हिस्सा हे। आप ऊ सब कर सकथो, फिर भी आप करा कुछु टुकड़ा होथे अउ आप पूरा तस्वीर नइ देख पाथो। फिर जब आप परमेश्वर संग समय गुजारथो, एक ठन बने किताब पढ़त होए, प्रार्थना ले एक ठन बड़ धार्मिक काम झन बनाओ भाई, परमेश्वर ले तमन बात करो। परमेश्वर, मोर बड़ बुरे हाल हे, पता नहीं आप मोला कइसने सहन करथो। फिर प्रभु, मैं आपसे मया करथों, एहसानमंद हों कि आप मोर से निराश नहीं हो। मैं अपन जीवन में आपके इच्छा चाहत हों, तेकर सेती मोला ऊ भी घलोक झन देवो, जेहा मैं मांगत हों, यदि आपके मोर बर इच्छा ना होए। अउ प्रभु, मैं ह काली जॉयस मायर के सभा में गेंव, अउ मैं ह अनुशासन अउ आत्मसंयम ऊपर शिक्षा सुनेंव, अउ मैं ह खुद 99 पक्ष म दोषी महसूस करेंव। मैं ह जानथों, मैं ह एक संग सबो ला नइ सुधार सकथों, सो परमेश्वर, एक ठन मोला चुने बर दो। फेर परमेश्वर मोर बर कुछु काम नइ करही। ओकर बाद मैं ह सलाह दूहूं कि आप दिन भर बुदबुतात रहव। मदद करव परमेश्वर, मदद, मदद करव, मदद, मदद, मदद परमेश्वर। मदद परमेश्वर, मदद, हे परमेश्वर, मदद, मदद, यीशु मदद, यीशु मदद करो, मदद करो। कतेक झन आराम ले देख सकथे कि हमन बड़ आत्मकेंद्रित हो जाथन, अपन विचार मन ला अउ योजना ला बने समझे लगथन और फिर समझ नइ पाथन कि वो काम काबर नइ करथे भाई। मोर विचार ले एक कारण ये हे कि हमन अक्सर परमेश्वर ला शामिल नइ करथन अपन काम मन में। मोला विश्वास हे कि इहाँ बैठे कुछ लोग मन ला अउ टीवी के कुछ दर्शक मन बर बड़ सहायक होही ई बात। मैं आप ला बता नइ सकथौं कि मोर जीवन कइसने बदल गिस। जब मैं ह सीखेंव अउ मैं अतका भाग्यशाली नइ रहेंव कि कोनो मोला ए सिखातिस, जइसे मैं सिखावत हौं। बेशक कुछ किताब पढ़े रहेंव, जेकर से मदद मिले रहिस, अउ काबर कि मोर विचार ले गिरजा में हमन असंतुलित हो गे रहेन अउ हर चीज प्राप्त करे बर विश्वास ला इस्तेमाल करत रहेन। परमेश्वर चाहथे हमर दिल के इच्छा पूरे होए, फेर ओकर कहिना हे, तोला पहिली मोर म आनंदित होना हे। मोर म। मोर म आनंदित हो, अउ ओकर बाद मैं तोला दुहूं। आप ला ओ चीज बर संघर्ष नइ करे ल चाही, जे आप ला चाही। परमेश्वर के खुश हे वो। ओकर आराधना अउ इंतजार करो, अउ ओला बताओ कि आप ओकर बगैर कुछु नइ हव, अउ आप ला ओकर जरूरत हे, अउ आप ला पता हे ओकर बिना आप कोनो काम में सफल नइ हो। अभी तक त ये देखा जाना बाकी हे कि परमेश्वर ऐसे पुरुष या महिला द्वारा का कर सकथे, जे ओला सबो श्रेय देथे। लोग मन अक्सर मोर प्रशंसा करथे अउ सबो प्रोत्साहन बर मैं परमेश्वर के एहसानमंद हों। फेर बड़ घांव जब लोग मन मोर प्रशंसा कर रहे होथे, मोर गुणगान कर रहे होथे, मैं परमेश्वर ले कह रहे होथे, फेर हमन दूनों सच जानत हन, हवय ना परमेश्वर? उही कि आपके बगैर कुछ नहीं हों मैं। तेकर सेती परमेश्वर के प्रतीक्षा में थोड़किन समय गुजारे ल शुरू करो, ओला बढ़ात रहो, बढ़ात रहो, बढ़ात रहो, तो आप ला देख के हैरानी होही, परमेश्वर का करथे। मैं दृढ़ निश्चय करों कि जब मैं आप ला अनुशासन और आत्मसंयम के बारे में सिखाऊं, तब आप ला अउ काम करे बर नहीं दूं। फिर आप ला समझाहूं कि चाहे हमन ला जरूरत है परिपक्व बने के, अउ ओकर निर्णय अउ समर्पण के जरूरत होथे, ओमे से कुछु भी नहीं होही, यदि आप परमेश्वर संग समय नहीं बिताहू। तेकर सेती हमन शरीर के काम मन म नहीं पड़े ल चाहत हन, जे ह अपन बल पर परमेश्वर के काम करे के कोशिश करथे। फिर हमन सचमुच परमेश्वर के काम करे ल चाहत हन। आओ, यूहन्ना 17:4, यीशु ह कहिस, "ते ह मोला करे बर दे रहू, ओला पूरा करके मैं ह पृथ्वी ऊपर तोर महिमा करे हंव।" तेकर सेती हमन शरीर के काम मन म नइ पड़े ल चाहत हन, जे हे अपन योजना द्वारा कुछु संपन्न करे के कोशिश करना। फिर जब परमेश्वर हमन ला कुछु करे बर कहिथे या कुछु दिखाथे, चाहे वो हमन ला वचन में वो दिखाथे या अपन आत्मा में दिखाथे, कते घांव आप इहाँ कुछु पढ़थव अउ वो आपके दोष दिखाथे, आप कहिथव, "ओ, मोला अभी बड़ तरक्की करना है।" फिर एकर अलावा दूसर कतेक मौका होथे, जब हमन कुछु कर रहे होथन, बातचीत कर रहे होथन कि अचानक परमेश्वर आप ला दोष बताथे कि आप ला वो बारे में नहीं बोल चाही भाई, चुप चुप रहल चाही। या कतेक घांव आप शायद कुछ खरीदे बर तैयार हो और क्रेडिट कार्ड द्वारा भुगतान करे बर, अउ परमेश्वर ला पता है, वो सचमुच आप ऊपर दबाव डाली, फिर आप भावुक हो जात हो, अपन जीवन के सबले बड़े भूल करे वाले होत हो, अउ आप अपन दिल में ओकर बारे में बुरा अनुभव करत हो। फिर उही परमेश्वर ले सुनथो। अक्सर वो होथे, कुछ जानना आप ला पता नहीं होथे, आप ला कैसे पता है? फिर आप ला पता होथे, वो ऐसे कुछ है जे परमेश्वर नहीं चाहत है कि आप करो। ये बड़ महत्वपूर्ण है कि हमन परमेश्वर के आज्ञाकारी करें, पवित्र आत्मा के उन निर्देश मन के, परमेश्वर के लिखित वचन के आज्ञाकारी करे के संग संग, काबर कि यदि हमन नहीं करबो, तो कबो वैसे नहीं बनबो जैसे परमेश्वर चाहत हे हमन बनन अउ प्राप्त करबो। हे ददा, मोर महिमा करो, यीशु ह कहिस, काबर कि मैं ह वो काम पूरे करे हूँ, जे ते ह मोला करे बर कहे रहस। बड़ बरस पहिली एक दिन पढ़े पर मैं रोए लगेंव। मैं नइ जानत रहेंव काबर रोवत रहेंव, फेर ओकर मोला गहिरा प्रभाव पड़िस। मैं तब से प्रार्थना करे ल शुरू करेंव अउ आज घलो करथों कि ददा, मैं ह वो काम पूरे करे ल चाहत हूँ, जे आप ह मोला सौंपे हव। एक ठन साधारण इंसान झन बनो, जे हमेशा बीच में पड़े रहिथे, ऐसे औसत इंसान जे खाली ओतेक करथे जे जरूरी होए। फेर आज आप निर्णय लेवव कि यदि आप एक ठन मसीही बनहू, तो सच्चा मसीही बनहू, ऐसे जेकर से परमेश्वर के बहुत महिमा होए, ऐसे मसीही जे परमेश्वर ला खोजथे अउ जानथे कि ओ ओकर बगैर कुछु नहीं है, अउ जे पवित्र आत्मा ला अपन संग काम करे ल देथे, ताकि आप ला यीशु मसीह के स्वरूप में ढाले जा सके अउ आप ओकर जैसे आचरण करो। पौलुस प्रेरित ह गलाती 4:19 में लोग मन ले कहिस, "मैं तुम्हर संग रहूं और तुम्हर बर प्रार्थना करहूं और तोला तब तक वचन सिखाहूं, जब तक तुम्हर मसीह जैसे रूप न बन जाए।" मोर घलोक बिल्कुल ऐसे रुख है, मैं आपके पीछा नहीं छोड़हूं, जब तक आप पूर्णतया ले वैसे नहीं बनथो, जैसे परमेश्वर चाहत हे। यदि आप नहीं करे ल चाहत हो, तब आप मोर टीवी शो देख के अपन समय खराब करत हो, काबर कि मैं आपसे जे भी कहूँ, ओकर से आप ला परेशानी होही, काबर कि मैं आपसे खाली उ नहीं कहूँ, जे आप सुने ल चाहत हो, फिर मैं उ बताहूँ, जे परमेश्वर ह कहिथे। मोर विचार ले, यदि हर घांव गिरजा जाए पर आप वचन सुनथो, तो अपन सीट म नीचू धस जाथो, एक बड़ भावुकता अनुभव करथो, ऐसा भावुकता। प्रभु के स्तुति होए, थोड़किन देर एकाध झपकी लो, एक दू ठन भजन गाथो, फिर घर जाथो, तब कुछु गड़बड़ हे। आप ला ऐसे जगह में होए ल चाही, जिहाँ परमेश्वर के वचन के अइसने प्रचार होवत हे कि ओकर से न खाली आप ला दिलासा अउ प्रोत्साहन मिलत होए, फिर ऊ आपके दोष घलोक बतात होए, फटकारथे अउ परमेश्वर के चाल म निरंतर ऊपर उठे में आपके मदद घलोक करथे। मैं ह उत्साहित होवत हौं वइसने बात के बारे में यूहन्ना 9:4, जे ह मोला भेजे हे। हमन ओकर काम दिन ही दिन म करेन, ई जरूरी हे। उ रात आए वाले हे, जेमे कोनो काम नइ कर सकथे। सो यीशु के इरादा रिहिस परमेश्वर के काम करे के अउ शरीर के काम मन से दूर रहे के, अउ ओ उही करिस। अब आवव, इफिसिया 2:3 देखत हन। एकर बाद एमे हमन घलोक सबो के सबो पहिली अपन शरीर के इच्छा में दिन बितात रहेन। इहाँ पौलुस मसीही मन से बात करत रहेन। ओमन कहत रिहिस, "देखव, ते पहिली अइसे रहेव, फेर अब तोला वइसने नइ रहना है।" अउ शरीर अउ मन के इच्छा पूरा करत रिहिस। हमर व्यवहार हमर भ्रष्ट अउ कामुक स्वभाव के बस म रिहिस। हमन शरीर के लालसा डहार अपन मन के विचार मन के आज्ञा मानत रहेन। हमर लालसा हमर इंद्री अउ हमर बुरे विचार के बस में रहिस अउ दूसर लोग मन जैसे स्वभाव से गुस्सा के लइका रहेन। हमर लालसा हमर इंद्री अउ हमर बुरे विचार के बस में रहिस अउ दूसर लोग मन जैसे स्वभाव से गुस्सा के लइका रहेन। फिर परमेश्वर, का आप ला खुशी नहीं? परमेश्वर आपके जीवन के गड़बड़ी में हस्तक्षेप करिस। फिर परमेश्वर आइस अउ हमर भीतरी प्रवेश करिस। का आप ला पता है कि परमेश्वर आपके बीच में है, आपके आत्मा, आपके व्यक्तित्व के बीच के हिस्सा है, अउ परमेश्वर उहाँ रहे बर आए हे। ओमन उहाँ आइस अउ ओमन ओला साफ करिस अउ हमन ला भीतर ले पवित्र बना डारिस। अउ अब वो कहत रिहिस, "मैं चाहत हौं ते भीतरी ले बाहिर जियल सीखव। चलो परमेश्वर के महिमा करो भाई। आप सबो जन कहो, मोर म ऊ हे जे जरूरी हवय। चलो परमेश्वर के महिमा करो। चलो महिमा करो परमेश्वर के, कहत हौं।" सबो जन कहो, "मोर म ऊ हे जे जरूरी हवय।" अउ ई सच है, आप म ऊ सब है जेकर जरूरत है। ऊ सब बने बर जे परमेश्वर चाहत हे कि आप बनो। फिर ऊ रातों रात नहीं होही, परमेश्वर ओकर अनुसार काम करथे, जेला मैं ह क्रमिक वृद्धि कहिथौं। एक एक करके ऊ हमन ला दुश्मन ले मुक्ति दिवाथे। मैं ह एक प्रेज the Lord नाव के शो करे रहेंव TBN बर आज सुबह। ओमे बड़ अकन मेहमान रहिस, जे विशेष रूप ले एकर बारे में बोलत रहिस कि कइसने हमर अपन जीवन बर एक ठन उद्देश्य अउ सपना होथे, अउ बड़ घाव अइसने लगथे कि हमर जीवन ओकर से विपरीत दिशा में जावत हे। जइसने हमन परमेश्वर ला कहिथन, अनुभव करथन, ददा, माइक ह जे मंच ऊपर आ चुके हवय, कुछ बात में मोर मदद करे बर एक ठन बने उदाहरण दे हवय। ओहा कहिस, न्यूयॉर्क ले कैलिफोर्निया जायल चाहे वाले हर इंसान एक ठन सोज उड़ान चाहत हे। यकीनन आप आज के संदेश सुन के आगू हफ्ता एक ठन अनुशासन अउ आत्मसंयमी इंसान होयल चाहू। आप 2 मिनट में उपलब्धि पायल चाहू। देखो, आप 2 मिनट में नूडल्स बना सकथव, फोटो खिंचवा सकथव, अउ आजकल कुछ गिरजा वइसने होथे, अउ आप 2 मिनट में सेवकाई भी घलो कर सकथव। मोला उ सब वो काम ऊपर हैरानी होथे जो तुरंत हो सकथे, काबर कि हमन एक तात्कालिक समाज म रहिथन, हमन ला सब तत्काल मिलथे, फेर हमन ला तात्कालिक उपलब्धि नहीं मिल सकथे। ओला प्राप्त करे बर हमन ला बीच में से गुजरे ल पड़थे। आमीन। त सेंट लुइस के हवाई अड्डा मुख्य केंद्र स्थल मन में से एक रिहिस, अउ हमन कहूँ के भी सोज उड़ान भर सकत रहेन। फिर अब एयरलाइंस में होए सबो बदलाव के कारण हर जगह जहाज मन ला रुके ल पड़थे। कुछ ई बखत अपन जीवन में कहूँ थमे होए हे, आप न्यूयॉर्क ले शिकागो जाए वाले एक ठन जहाज में चढ़े रहे अउ आप ला शिकागो फिनिक्स में रुके ल पड़थे। वो कहे रिहिस, 2 घंटा इंतजार करे ल होही, फेर वइसने नहीं होइस, आगू जहाज उहाँ नहीं पहुँचिस अउ आप ला 2 दिन उहाँ रुके ल पड़िस। परमेश्वर संग सब अइसने होथे, हमन चाहत हन बिना रुके उड़ान भरेन, जीत के डहार चलेन। मैं सभा में गे रहेंव, टी शर्ट खरीदे हूँ, सीडी घलो खरीदे हूँ, प्रभु की स्तुति होए। आत्मसंयम अउ अनुशासन। फेर मोर बात सुरता रखव, आप ला इंतजार करे ल होही, ओकर से बड़ कठिन होही, ओमे ओकर से ज्यादा समय लगही, जतका आप सोचे हो। फेर कोनो दिन आप जागरूक हो जाहू अउ आप ला धर्म के शांतिदायक फल जरूर प्राप्त होही। कमजोर इंसान झन बनो, जे हर कठिन चीज ले डर्राथे। हमर जीवन में तेकर सेती पवित्र आत्मा के शक्ति नो हे, ताकि हमन हमेशा कमजोर बने रहो। मैं इसने नहीं कर सकथंव, मैं इसने नहीं कर सकथंव, बड़ कठिन हे। मोर सचमुच इच्छा हे कि मोर म आत्मसंयम, अनुशासन होए। फेर सच कहूँ, एक ठो चॉकलेट देख लेथंव त बस दर्जन भर खाथंव। बताओ, हमन कैसे सोच सकथन कि हमन शैतान ऊपर अधिकार करबो? यदि एक ठन चॉकलेट ऊपर आप विजयी नहीं हो सकथो, तो शैतान ऊपर का अधिकार करबो? काश मैं शक्तिशाली होतेंव, फेर मैं नहीं हूँ, मैं नहीं सोचथंव मैं संयम रख सकथंव भाई। का करूँ? आप में से कुछ सोचत हे कि आप कुछ चीज मन के बिल्कुल विरोध नहीं कर सकथन। कतेक झन ला आइसक्रीम पसंद हे? मोला घलोक लगथे, अउ ऐसे एक दो ठन चीज मोला मयारू हे, अउ आजकल मैं गाजर वाले केक ऊपर फिदा हूँ। ओकर ऊपर बढ़िया केक के मिश्रण होथे भाई। अउ मैं केक के पूरा हिस्सा में वो खुरच के खाथंव, अपन टुकड़ा ऊपर डालथंव, फेर मैं खुद ला हफ्ता में खाली एक दू घाव मीठा खाए बर अनुशासित करथंव। फेर जब मैं खाथंव, मैं ओकर आनंद लेथंव अउ ओला एक ठन समारोह जैसे बनावत हंव। मैं ह आराम ले कुर्सी ऊपर बैठे ल चाहत हंव। मैं ह योजना अनुसार खास जगह ऊपर बैठथंव। जे दिन मोला वो खाए ल होथे, मैं बाकी के दिन अपन खाए पर नियंत्रण रखथंव। मैं बड़ ब्रेड नहीं खाथंव, अउ ऐसे मैं ह केक बर तैयार होथंव। अउ मोला बड़ बुरा लगही यदि कोनो मोला खाए से ठीक पहिले कही, तोला वो केक नहीं मिलही। मान लेव, आप ला आइसक्रीम मयारू हे, आप अपन ऊपर नियंत्रण करथव बड़ समय तक, अउ अब आप खुद ला पुरस्कार देल चाहत हो, आप आइसक्रीम खाए ल चाहत हो, आप ह उ जगह चुने हो, जिहाँ बैठ के आप खाहू, आप जानथो आप कौन ला खाहू, अउ ये भी घलोक कि आप ओकर ऊपर का डाल के खाहू, आप ओकर स्वाद महसूस करथव अउ आप जाए बर तैयार होथव अउ कहिथव कि हव, मोला आइसक्रीम मयारू हे, उ मोर कमजोरी हे, अउ मैं आइसक्रीम ला ना नहीं कह सकथंव। फेर मैं ह कहल चाहूँ, आप कह सकथव, आप कहो मैं नहीं कह सकथंव, मोला उ बड़ मयारू हे। चाहे आपके कतनो भी इच्छा होए खाए के, अउ आप बड़ इंतजार करे हो, आप ना कह सकथो। कल्पना करो, आप दुनिया के सबले आइसक्रीम पार्लर में हो, ओकर करा हर संभव स्वाद हे, अउ जेकर आप कल्पना करो। वो दुकान में काउंटर में बैठे इंसान आपसे पूछथे कि बताओ, आप का खाए ल चाहत हो, मैं आप बर उ बनावत हो। आप ओला बतावत हो, तो वो अतका बड़े अउ बने आइसक्रीम बनाथे, जेला आप कभू नहीं देखे होथो। वो एक ठन बड़े चम्मच के संग ओला आप ला पकड़ाथे। अब मैं अब सवाल पूछूं, का आप ठीक उसी बखत आइसक्रीम ला छोड़ सकहू? कुछ झन कही कि नहीं, बिल्कुल नहीं, नहीं, असंभव हे भाई, मैं ऐसे नहीं कर सकथंव। चलो, ये कहानी में कुछ अउ जोड़थन। आप चम्मच भर के अपन मुंह में डाले लगथव अउ आप एक ठन आवाज सुनथव। आप धातु के कोनो वस्तु ला अपन कनपटी ला छूते महसूस करथव, अपन आँखी के कोना ले देखथव, एक ठन बड़ बड़ चुंदी वाले आपके कनपट्टी ऊपर पिस्तौल ला ताने हे। एक ठन भारी आवाज आप ला कहिथे, "यदि तें आइसक्रीम खाहू, त मैं तोर भेजा उड़ा दूहूँ।" अब मैं एक ठन सवाल पूछों, तो का आप वो आइसक्रीम ला छोड़ सकथव? मैं कहे चाहत हूँ, हमन सबो ना कह सकथन, यदि हमन ला ये पता होए कि ओकर का अंजाम होही। चलो, अंजाम के बारे में बात करथन, काबर कि वो ये चीज मन में से एक ठन जे हमन ला अभिलाषी बनाही अपन जीवन ला परमेश्वर के अनुकूल बनाए के, उ हे ई जानना कि ऐसे ना करे पर बुरा अंजाम होथे। फेर का मैं अनुशासनहीन हो के घलोक स्वर्ग जा सकथंव? हव, हव, शायद आपके अनुशासनहीनता आपसे घिनौना पाप ना करवात होय। मान लो कि आप बड़ आलसी हव, आप घर साफ नहीं रखथव अउ आप बड़ कर्जा में डूबे हव, अपन खुद के देखभाल नहीं करथव, आपके जीवन में सबो कुछ बुरा हाल में है, आप अपन ला वचन में रहे बर अनुशासित नहीं करे हो, आप मन आत्म संयम नहीं है, अउ आप जे चाहत हो वो बोलथो, जे सोचथो वो करथो। मैं आप ला ये बता सकथों कि मोर विचार ले ये सब चीज आप ला स्वर्ग जाए से नहीं रोकी, काबर कि हमन ला अपन आत्मसंयम अउ अनुशासन के आधार ऊपर मोक्ष कभो नहीं मिलथे। हमर ई विश्वास करके उद्धार होथे। यीशु हमर बर मरिस, फेर भी बाइबल में कहे गे हे, यदि उ सच्चा विश्वास होही, त ओकर समर्थन बर काम घलोक होही। तेकर सेती यदि आप यीशु ले गहराई ले मया करे लगही, जे गिरजा जाए ले कहूँ ज्यादा हे। मैं अपन मसीह जीवन ला दू भाग में बांटत हव। एक, जब मैं ह मसीही रहेंव, धार्मिक मसीही, अउ दूसर, जब मैं गंभीर मसीही बनेंव। तेकर सेती अपन ऊपर दबाव डाले के पूरे कोशिश करत हव, ताकि आप म ए कहे के इच्छा जागे, बस बड़ खेल खेल लेंव, बड़ धार्मिक काम करके आशा कर लेंव कि ओकर के मैं ह स्वर्ग जाए वाले हव। मैं ह एक ठन आक्रामक मसीही बने वाले हव, अउ मैं परमेश्वर ला, मोला अपन रूम म बदले बर कहूँ, अउ मैं निरंतर एक-एक करके पवित्र आत्मा के मदद ले उ समस्या मन ला हल करहूँ, जे परमेश्वर मोला देखात आए हे, अउ मैं ह ए पक्ष में प्रार्थना अउ अध्ययन करहूँ, अउ मैं परमेश्वर के प्रतीक्षा करहूँ, जब तक वो पक्ष में जीत नहीं हो जाही। आप अपन जीवन संग जे सबले बने काम कर सकत ह, उ हे हर पल सुधरे के कोशिश करना। मैं कहेंव, आप अपन जीवन संग जे सबले बने काम करथव, उ हे हर पल सुधरे के कोशिश में गुजारना। बड़ झन अनुशासनहीन अउ कामी हो सकथे, पर उ फेर भी स्वर्ग जा सकथे। फेर मैं बता सकथंव कि उ का नहीं होथे, उ कभू खुश नहीं होथे। ओमन ला शांति नहीं होथे। ओमन ला हर उ दुख होथे जे संभव होए। फेर सबले बदतर बात बताहूं, सबले बुरे बात ई हे, उ कभू अपन जीवन ले परमेश्वर के महिमा नहीं करथे। एला हमन ला अतका भयभीत करे ल चाही कि हमन ई कहेन, ध्यान ले सुनो कि हमन ई कहेन, "परमेश्वर, कृपया मोला अइसने जीयन झन देव, मोला अइसे जिए अउ मरे ल झन देव कि मैं पाछू कोनो किस्मत झन छोड़ों, जेकर से आपके महिमा होए। मोला अइसे इंसान झन बने देव, जे भुइयां ऊपर जीथे अउ सचमुच कभो आज्ञाकारी इंसान बने के कोशिश नहीं करथे, खाली अपन बर जीतव, अपन इच्छा पूर्ति अउ प्राप्त करे में लगे रहिथव। परमेश्वर, यदि जरूरत होए, तो मोला बेदी ले बांध देवव, फेर मोला अकेला झन छोड़ो, अउ जब तक मैं जीवन म उ स्थिति तक ना पहुंचूं, जिहां मैं आपके महिमा कर सकूं, अपन विचार मन से, अपन शब्द मन से, अपन काम से, अपन काम करे म मोर मदद करो, ताकि मैं आपके महिमा कर सकूं, परमेश्वर।" का इहां कोनो अपन जीवन में एकर बर तैयार है? बताओ मोला। आप ला ना कहे के तरीका सीखे ल होही, उ चीज मन ला जेला आप ला ना कहना है, अउ उ चीज मन ला हव जेला आप ला हव कहे ल चाही। आप ला खुद ला अनुशासित करना है। उ कुछु चीज मन ले दूर होए ल पड़ही, जे आपके जीवन में विष घोलाथे, चाहे वइसने करे पर आप ला कुछु समय अकेला रहे ल पड़े, अपन आप ला अनुशासित करके कुछु जगह ऊपर टिके रहे ल होही, जिहां ले आपके भागे के इच्छा होही। काबर कि परमेश्वर असल में उ जगह ला इस्तेमाल करत होही आपसे एक ठन काम करे बर। आप ला अइसे कुछ लोग मन संग बने रहे ल होही, जेकर नाव ऊपर फेर आप घूंसा मारे ल चाहत हो अउ जीवन में दोबारा देखे ल नहीं चाहत हो। फेर परमेश्वर मोला बालू कागज के जैसे इस्तेमाल कर रहे होथे आपके खुरदुरापन ला दूर करे पर। जी हाँ, मैं दोबारा कहूँ, परमेश्वर ओला एक ठन बालू कागज के जैसे इस्तेमाल करथे आप ला चमकाए बर। आप ला यहाँ से जाए दे से पहले आप ला थोड़किन खुश करथो, हमन ला का प्रतिफल मिलथे? वो पूर्णतया अविश्वसनीय होथे। बहुतायत जीवन। यीशु ह कहिस, "मैं आंव ताकि वो तोला जीवन मिले अउ बड़ अकन मिले।" मैं योग्य हूँ कि ओकर से कहूँ ज्यादा मैं दे सकथों, जतका ते मांग, सोच, आशा नहीं कर सकथो। उ बड़ अकन वाले परमेश्वर है, मुश्किल ले गुजर बसर करे वाले नो है। उ चाहथे हमन ला आशीष मिले, अपन सबो पाप मन बर पूर्ण माफी अउ दोष अउ अपराध की भावना ले मुक्ति, अनुग्रह, रहम, समर्थन, आनंद, शांति, धर्म, सामर्थ, योग्यता, शक्ति, बल, अधिकार, स्वास्थ्य अउ समृद्धि, बने संबंध, जेमे परमेश्वर ला जानना अउ ओकर संग व्यक्तिगत संबंध बनाना शामिल है भई। सुरक्षा, हिफाजत, चिंता मुक्ति, बुद्धिमानी, सही निर्णय ले के क्षमता, परमेश्वर के उपस्थिति के आनंद, ओला अउ ओकर दोबारा जी उठे के शक्ति ला जाए के वादा। मोर मतलब, मैं आप ला परमेश्वर के अतका आशीष बता सकथौं, जेकर से कतेक पन्ना भर जाही। एक ठन आत्मिक भुक्कड़ बने के आमंत्रण देथौं। आप पूछू कि एकर से आपके का मतलब है। मैं ह तय करे हूँ, यदि परमेश्वर कोनो ला आशीष दे सकथे, त ऊ मोला दे सकथे। यदि वो कुछु कर सकथे, कोनो बर करे के वादा करथे, त ऊ मोर बर घलोक कर सकथे। परमेश्वर मोर जीवन में 100 ठन काम करे ल चाहत हे, त मैं 90 ले संतुष्ट नहीं होहूँ। मैं दबाव डाले ल चाहत हूँ, आगू बढ़े ल चाहत हूँ, वइसने बने ल चाहत हूँ, जैसे ऊ चाहत हे। ऊ सब पाए ल चाहत हे, जे ऊ दे ल चाहत हे, अउ ऊ सब करे ल चाहत हे, जे ऊ मोर से चाहत हे। मैं अपन जीवन में अनुशासन अउ आत्मसंयम के स्तर ला बढ़ाए बर तैयार हूँ, यदि वो जरूरी होए मोला परमेश्वर के आज्ञाकारी बनाए बर, ताकि मैं उ जीवन ले ओकर महिमा कर सकूं, जे मोर है। चलो, सबो झन दिल खोल के परमेश्वर के स्तुति करो। दैवी अनुशासन इकलौती चीज है, जे आपके जीवन में उत्पन्न करही, जे आप चाहत हो। बड़ झन कहिथे कि ओमन ला वस्तु चाही, फेर वो करे ल नहीं चाहते, जो ओमन प्राप्त करे बर करना जरूरी है। मैं आप ला दुनों हिस्सा ला संग मिलाए बर कहत हूँ, आप एक ठन बने नतीजा पाओ। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।